હેલો. સરસ મજાના વરસાદી વાતાવરણ જ વરસાદી છે. વરસાદ આવતો નથી એટલીસ્ટ અમદાવાદમાં તો, પણ સમહાવ મને એક બહુ જ સુંદર રૂપાળું લેટ 90sનું રોમેન્ટિક સોંગ યાદ આવ્યું અને એની એક लाइन इट कीप्स कमिंग बैक टू मी. तो बस उस लाइन के लिए पूरे गाने की बात करते हैं बिकॉज इट राइटफुली डिजर्व्स सो. તમે એનું પિક્ચરાઇઝેશન યાદ કરો ને, ફિલ્મનું નામ ફિર ભી દિલ હૈ હિન્દુસ્તાની, અને ઓફકોર્સ ઇટ્સ શાહરુખ એન્ડ જૂહી, ધ અંડરરેટેડ પેર ઓફ રોમેન્સ. તો ધ સોંગ ઇઝ ઓર ક્યા, અને પાછળ એટલા બધા પેલા આર્ટિફિશિયલ પ્રકારના સેટ્સ છે અને નથિંગ ઇઝ રિયલ અબાઉટ ધ સોંગ. એટલે સરિયલ કહેવા માટે પણ બહુ જ આમ મેનમેડ સેટ લાગે, આપણા 90sના એસ્થેટિક્સ તમને દેખાય. બટ વટ આઈ રિયલી લવ અબાઉટ દેટ સોંગ ઇઝ દેટ સ્ટીલ શાહરુખ એન્ડ જૂહી, ધ કાઇન્ડ ઓફ એક્ટર્સ દેટ દે આર, ધ કાઇન્ડ ઓફ કેમિસ્ટ્રી દેટ દે હેવ, તમને એમના બંને વચ્ચેની જે મોમેન્ટ છે ને, જે ફિલિંગ છે, એ એટલી બધી રિયલ લાગે. સો that's what they used to do, you know, with compromised sets probably, or the setting which may not be so technically correct as we have in aajkal ki movies and web series and whatnot. The emotion used to always hit us. And આ મૂવીના બધા જ સોંગ્સ બહુ જ ફન અને મસ્ત છે, લાઈક બન કે તેરા જોગી એન્ડ આઈ એમ ધ બેસ્ટ. બટ આ તો બહુ જ આમ રોમેન્ટિક બેલેડ પ્રકારનું છે. And આ સમયની હિરોઈન્સ, they always remind me of how individualistic they looked, be it Juhi or Madhuri or Sridevi ji, Kajol, you know, બધા જ એટલા distinctively અલગ લાગતા. રાની, they had a personality of their own, something that I miss આજકલ. Okay, let's go to the lyrics, અને we have another legend who has written the lyrics, and that is જાવેદ અખ્તર. તો તમને સાંભળવામાં બહુ સિમ્પલિસ્ટિક લાગી શકે, પણ વાત ખૂબ સરિયલ થઈ રહી છે કે तुम आए हो तो हवाओं में एक नशा है, तुम आए तो फिजाओं में रंग सा है. હવાઓ મેં નશા હૈ, ફિઝા એટલે કે જ્યાં ચાલતી હવા છે એમાં જાણે રંગો આવી ગયા છે. નોર્ધન લાઇટ્સ પ્રકારની ઘટના થઈ ગઈ છે આ રોમેન્સમાં. ये रंग सारे हैं बस तुम्हारे, और क्या और क्या और क्या. એટલે આ બધું તારા કારણે જ છે, બીજા કોના કારણે હોય? એ જે ઓર ક્યાનું રિપિટેશન છે ને, આઈ થિંક દેટ અંડરલાઇન્સ ધ ફેક્ટ દેટ ઇટ્સ ઓનલી યુ, નથિંગ એલ્સ. બીજું શું? ઓર ક્યા. અચ્છા, એનો ફર્સ્ટ પેરેગ્રાફ જે છે એ મેલ અવાજમાં અભિજીત એન્ડ અલકા, અગેન અનધર બ્યુટિફુલ કોમ્બિનેશન ઓફ 90s. तुम आए हो तो देख लो, नया नया सा लगे ये जहाँ, हंसी हंसी है ये ज़मीं, धुला धुला सा लगे आसमां, तुम हो तो है ये समा, और क्या. અને ઓફકોર્સ ये जो पहली लाइन है एमा नया नया सा लगे ये जहाँ, इस जहान में हम रोज़ रहते हैं, पर जब प्यार होता है तो ऐसा लगता है जैसे आसपास वही पुराना कुछ नया नया हो गया है. तो इट्स अ वेरी स्वीट फीलिंग. बट द नेक्स्ट लाइन इज़ सो ब्यूटिफुल, हंसी हंसी है ये ज़मीन, धुला धुला सा लगे आसमां. એટલે જાણે કોઈએ સરસ મજાનું ધોઈ ઘસીને ચોખ્ખું કરી નાખ્યું હોય આકાશ, અને એની લાઇટ તમારા ઉપર પડતી હોય. મે બી દેટ ઇઝ વોટ યુ ફીલ when you're in love. So that's great. But what I really love is this next paragraph, which is from the female perspective. और आप सुनिए ये लिरिक्स, इसमें ना थोड़ी सी खूबसूरत हसीन टेंशन है. You know that feeling that you know that you like someone, और आप जब उनकी सोहबत में होते हैं, थोड़े से करीब होते हैं, आप शायद एक दूसरे की सांसें सुन पाते हैं. और जब ये सब नया नया होता है तो एक्साइटमेंट में कैसे धक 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 हो रहा होता है. तो वो स्टेट जो होता है जिसमें यू वेरी ऑब्वियसली very much in love, you're very very excited by this person's presence,
लाइक लिटरली एंड फिज़िकली वो आपसे करीब है, और आपका जो दिल है वो हर एक धड़कन में उसकी गवाही दे रहा है कि हाँ, तुम्हें जो इसके बारे में फ़ील हो रहा है वो एकदम सच है। ये इंसान बहुत खूबसूरत है और उसकी एक्साइटमेंट आपकी धड़कनों में सुनाई देती है। तो उस जोन में जब लड़की बहुत सारी चीज़ें फ़ील कर रही होती है तो उसे कैसा लगता है? धड़क रहा है दिल मेरा, झुकी झुकी है पलके यहाँ। तो धड़क तो रहा है दिल, पर पलकें जो होती हैं वो झुकी हुई सी होती है। तो आपको थोड़ी सी शर्म भी आ रही है, थोड़ा सा एक्साइटमेंट भी हो रहा है, नया नया है, यू डोंट नो व्हाट टू डू, यू नो दैट्स टेंशन। तो लड़का कहता है जो दिल में हो वो कह भी दो, रुकी रुकी सी है ये दास्तां, कि तुम ना इतना डोंट बी टू स्टक इन व्हाट यू फीलिंग, वेदर शुड आई, हाउ शुड आई, जस्ट से व्हाट यू फील, क्योंकि हमारी दास्तान जो है वो इस मोमेंट में रुकी हुई है। एंड नाउ द नेक्स्ट लाइन दैट कीप्स कमिंग टू मी, जज्बात मांगे ज़बां और क्या, हु कॉल्ड इट किस एंड नॉट जज्बात मांगे ज़बां। ऑफ कोर्स ऐसा हो सकता है, जो फॉलोअप है पहली 2 लाइंस की, कि धड़क रहा है दिल मेरा, झुकी झुकी हैं पलकें यहाँ। लड़का कह रहा है कि जो दिल में हो वो कह भी दो, हमारी दास्तां रुकी रुकी से है, जज्बात मांगे ज़बान, तुम्हें जो जज्बात जो फील हो रहे हैं उसे अपनी ज़बान पर लाओ। ये सीधा सीधा कहा जा रहा है, पर मेरे लिए तो ये किस का मेटाफर है कि जज्बात मांगे ज़बान। यू नो, जब हम जज्बात के लिए शब्द नहीं खोज पाते तो शायद हम किस के द्वारा उसे कम्युनिकेट करते हैं, मे बी। और क्या, सच अ ब्यूटीफुल सॉन्ग। अगर आप नहीं गए रिसेंटली 90s की गली तो सुनिए और इस हसीन वातावरण का लुत्फ़ उठाइए।